त तोड़बो अभी फल ला, अउ एकर सब्जी बनाबो। हमन टोरबो, देख सकत हे ऊपर में डोरी बहुत ज्यादा, तो अभी मैं चढ़त हों ना। डोरी के साथ साथ लकड़ी भी टोरी संगवारी हो, देखा। यहाँ पर देख सकत हे डोरी, तो एकर सब सब्जी बना खाबो मउहा फल के। ददा तो लेगत नहीं हमें। अउ गे रहे तो मन नहीं से दे बिहा पा। हैं? का का लेबे? दू ठा कटोरी अउ दू ठा बरफ। दू ठा कटोरी, दू ठा बरफ। ओ भाई, मउहा फल के सब्जी। ये ठगा संगवारी, ओतका टाइम का करी जानथा? रियल बतात हूँ। नहीं, नहीं खा। हेलो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथन संगवारी हो। तो का करना है संगवारी अभी? अभी तो हमन कछु नहीं करत, खाना बनात हन। अउ? अउ का करबो? अउ का करबो, का करबो, बतावा कछु जी। नहीं करन, आज ना कोवा टोरे जाबो। कोवा? मउहा फल? देना तो चाय देन पीबो। ये दे मोर बर चाय। संगवारी हो, हमन कोवा बीने बर आए हन, कोवा के सब्जी बनाबो आज। देखबो कैसे लगथे कोवा के सब्जी। त ओ दे आत हे जी हमर घर के गौटिन। अई जगह कोवा के पेड़ हे, मउहा पेड़, मउहा फल। तो यहाँ पर देख सकत हे मउहा फल पेड़, त तोड़बो अभी फल ला, अउ एकर सब्जी बनाबो। ये देख सकत हे कैसे फरे हे तेला। अरे दे गौटिन हमर आगिस हे ये रे। सुबह कहे रहिस अपने छ कतका जोजियाए हे त ये सी नहीं आत रहिस हे। तोड़बो अब? ऐसे तोड़बो? तोड़ा ना। ए, ए। संगवारी हो, तो देख सकत हे डोरी रोशनी बिनिस हे ये दे। तो अभी हमन टोरबो, देख सकत हे ऊपर में डोरी बहुत ज्यादा। तो अभी मैं चढ़त हों ना, चलो आप मन ला दिखात हों मैं। बेंदरा का चघ गे संगवारी हो दे, डोरी तोड़े बर, सब्जी बनाए बर। हाँ। डोरी के साथ साथ लकड़ी भी टोरी संगवारी हो, देखा अब उतरत हे, सब्जी के पुरता होगे ना। संगवारी हो, फाइनली उतर गए, देखे हो, आए देख सकत हे डोरी कुछ इस प्रकार से। अउ रोशनी कतका कन ए जगह सकेल डारे हे, यहाँ पर देख सकत हे डोरी, तो एकर सब सब्जी बना खाबो मउहा फल के। अउ कहाँ कहाँ अउ करे गिरे गिरे संगवारी, जैसे बिने नहीं है का ये, कतका झरिया हुए रे, सब गिरे गिरे, बिने काबर नहीं आते हैं। ये दे, अउ ये दे, अउ ये दे, सब सुखरी सुखरी है रे। डोरी के साथ में पागेन लकड़ी, ये देख सकत हे, इतना ज्यादा लकड़ी तोड़े हन, ऊपर में चघे रहे ता। फिलहाल एक दो दिन बाद हो जाही पकाए बर, हो जाही ना? हाँ। आराम से हो जाही। संगवारी हो, डोरी बीन डारेन, ये देख सकत हे, ये दे, अउ डांग ला भी पकड़ ले हन, रोशनी पहली ले चल दिस लकड़ी ला धर के। अउ बहुत ज्यादा गर्मी हे संगवारी हो, बहुत ज्यादा, इतनी ज्यादा गर्मी है कुछ। ये कल्ला ज्यादा ही जगह छेंका में कर राख देगा। हाय, हाय, घर पहुंच गयो। लेन तो हेबे, पंखा चालू करथंव, ये शर्ट निकालथंव, बड़ भपकत हे। ये देख सकत ह रोशनी का करे भिड़ गे हे जगह। महुआ के फल ला टोर के लाए हन, अउ ये जगह बारी के जतका नार बियान ला टोर डारे हे ये दे, अउ ये ला टोरत हे। अब काकर बाई वही बताही, काकर बाई हे? हमीच मन बाई। आ तोर अम्मा बा नहीं होय? नो। नहीं लेगत तोर अम्मा बा? नहीं लेगन, जाबो त लेगबो, लेगत नहीं है त कहाँ जाबो? ददा तो लेगत नहीं हमें। त? अउ गे रहे त मन नहीं से दे बिहा बा। हैं? अउ ले। अउ ले गया? हाँ। रात दिन दही के जागत के रहबो? हाँ। खाब दे दी हमन ला? हाँ। हाँ, करत हे। ये दे टोरत हे, ओकर दही बई संगवारी हो, ये ठगात हे, एला सुखोही, अउ ओला खुला बना के राखी। अउ के बजे वो महुआ फल रांधे? शाम के। शाम के? तो चलो शाम के रांधे। हमन खाना पीना खा के सो गे रहेन अउ थोड़ा आराम करे रहेन, ठीक है। तो रोशनी हे जगह वो बता रहे हूँ आप मन ला मैं, का कथे, महुआ फल, ठीक है, महुआ फल ला लाने सब्जी बनाए बर। तब 12 बजे तो नहीं रांधिस हे, 12 बजे हमन खाए रहेन करेला के भाजी में, ओही में खा रहेन, ओला बनाए रहिस, पका रहिस, मस्त बढ़िया लगिस। तो देख सकत है यहाँ पर रोशनी, ये देख सकत है महुआ फल ला, ये देख सकत है महुआ के फर, और यहाँ पर पूरा छील दे कुछ इस प्रकार से। आए दे परसुल में पौली, आए दे काय धरे छीले के, की में छीला तो छोलनी कथे का, छोलनी। तो ये सब ला भी मस्त ना छील छोली के रेडी करत हे, तहन एला संझा खाबो। इस सब्जी के टेस्ट ला भी आप मन ला बताबो। देख सकत ह संगवारी हो, आमा कस दिखत संगवारी हो, आमा कस ना रोशनी। हाँ। संगवारी हो, अभी ये जगह आ गए बर्फ बेचोइया, ये देख सकत ह। तो हमन कटोरी वाला ले हन 5-5 रुपए के। आए दे अंकल जी देत हे। आए दे हमर छोटे भतीजा भी आहे, ये दे लेब। का का लेबे? दू ठा कटोरी और दू ठा बर्फ। दू ठा कटोरी, दू ठा बर्फ, तो हम खाबो। चलो ये दे। का संगवारी बर्फ, आज रोशनी कटोरी वाला मिठा दे, मजा आ गया। जब ला गर्मी लगे हे, दुए घाव बिसो हन ना, एक घाव बिसो रहे हन, अभी खात हन, एक घाव बिसो रहे हन। गर्मी भर में अब गर्मी खतम होने वाला है, अब ज्यादा दिन नहीं है, नौटप्पत लग गए है, तो दुए घाव हमन बर्फ खाए हन, ज्यादा खाए नहीं है। एक मिनट। तो तुम लोग आओ। दे, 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 जल्दी दे। दे, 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 दे। साला मोर का दे नहीं है, चाप दे। देखा संगवारी हो, दे छोलत हे, जेकर लकड़ी के देबो ना, हाँ, ते जेकर साफ करत हे। मैं छोलिहा कहत रहें, लेकिन मोर हाथ ह ना दर्द करिस, ओकरे बिना नहीं छोले। संगवारी हो, ये देख सकत ह रोशनी महुआ के फल ला किस प्रकार से कुटी कुटी काटिस एकदम। एला ना भाप में उसनिस हे, पानी, गरम पानी में दे दिस हे और ले उबालिस हे आधा एक घंटा ना, आधा एक घंटा उबालिस हे। अउ का डोरी डोरी गहरत हे संगवारी हो, मस्त महुआ के फल हे, महुआ फल ओकर सब्जी बनाबो आज, महुआ फल के सब्जी बनाबो जी। तो चलो आगे अउ पकत जाही, तहन धीरे धीरे आप मन ला बतात हन एकर कहानी ला सब्जी के, तहन टेस्ट ला भी बताना है। अरे काफी समय हो गया, अब रोशनी खाना पीना पकात हे जगह। आप मन ला बता रहे हैं कोवा की सब्जी, तो यहाँ पर देख सक ग्रेवी रेडी करत हे रोशनी ह। यहाँ पर देख सकत है ग्रेवी, और ये देख सकत है हमर, वाह, एला उतारे हस ना तेल में। हाँ, छाने। एक बार एला ना पानी में उबाले हन, ओकर बाद तेल में छाने हन, अब एमे डलही देख सकत है ग्रेवी में। एला रेडी करत हे, तहन एला डालबो। हाँ तो संगवारी हो देख सकत है, ये दे बोइरत हे सब, ये देख सकत है कुछ इस प्रकार से। तगड़ा दिखे सब्जी है। चल, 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 खो, खो, जल्दी खो, जल्दी खो। ओ भाई, महुआ फल के सब्जी फर्स्ट टाइम खाना है, कैसे लगथे? Oh my God। तो चलो संगवारी हो, एला पकन देथन, तहन फिर से आप मन ला मिलथन। फाइनली सब्जी पक गे संगवारी हो, और भात भी पक गे, और हमन खाए बैठ चुके हैं। देख सकत है ये, देख है यहाँ पर महुआ फल के सब्जी फर्स्ट टाइम खात हन, ये देख सकत है ये भी। तो आप टेस्ट करके बतात हन का रिएक्शन लगथे एमे, मिठाथे कि नहीं मिठाए। बढ़िया लागल? अच्छा लागल, लेकिन थोड़ा सा कड़ा हो गए। मुलायम रहते सब्जी, लेकिन यह कड़ा हो गए। थोड़ा ज्यादा उसन दे। लेकिन साग अच्छा लागत है। टेस्ट बढ़िया है, 100%, झूठ नहीं बोलत। अगर आप मन खाओ ना, तो अच्छा से ना मीडियम में छान लूहू, अच्छा से गरम पानी में ओला उबाल लूहू, ओकर बाद तहने अउ तेल में अच्छा से तर दूहू मस्त, ओकर बाद तहन ग्रेवी ला तैयार करके ओमे डाल के जैसे दूसरा सब्जी पकाथन वैसे पकाहू आप मन। अगर ये वीडियो वायरल हो जात है तो पूरा प्रोसेस बता दूँ, लेकिन अच्छा से सपोर्ट करो, वीडियो वायरल करो, तो देखिए नेक्स्ट टाइम में ओकर पूरा रेसिपी बता दूँ आप मन। तो चलो हम फिलहाल अब खाथन, हजम करथन। खाना पीना खा के रेडी और बाहर में आके बैठ गए संगवारी हो। तो रोशनी पहले पूछथन, कैसे जी, खा के कैसे लगिस? अच्छा लगिस। मस्त लगिस? मस्त लगिस। तो खाए चटपटा बने रहिस अच्छा से। अउ खाए के चोक लागत हे? लागत हे, लेकिन रांधबो अब कभू, लेकिन अब पाकती आत हे डोरी ह। हमन के अउ खाने से पहले तो पाक जही। ये ठगा संगवारी, ओतका टाइम का करी जानथा, रियल बतात हूँ। नहीं, अउ नहीं खाओ, ये मिठात नहीं, मोला कहे लागत। अउ ना, हाँ, छोटू भाई कहलक, साग ले आनी, साग, साग। लेकिन एकदम तगड़ा लागत रहिस भाई, थोकन ये वो कड़ा कर दे रहिस हे, वो कहत रहिस अपने अच्छा, थोकन कड़ा हो गया, मोर मुंह में चबात नहीं कहत रहिस हे। मतलब ना, उबाले हन अच्छा लागिस हे, लेकिन वो जो तेल में छाने हन ना, वो ज्यादा चूर गे रहिस हे। हाँ, कड़ा मुलायम होना चाहिए, एकर मुंह मुलायम, हाँ। पोनी कस गुट ले बाग जाए, हाँ। है ना? बाकी तगड़ा लगिस एक नंबर, आप मन भी खा के देखो, ठीक है? तो ठीक संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, अपन राय कमेंट बॉक्स में जरूर कमेंट में करके लिखू और बताहू, ठीक है? और नया नया व्यूअर आए हो, आप मन मोर वीडियो में कभू देखे नहीं हो, मोर चैनल ला फर्स्ट टाइम विजिट करे हो, तो सब्सक्राइब करे मत जाहू, वीडियो लाइक करे मत जाहू, शेयर करे मत जाहू। और बगल में मोर इंस्टाग्राम के आईडी है, जावा मोर आईडी में जावा, फॉलो करा, मोतीलाल ब्लॉग के नाम से है मोर आईडी। अच्छा अच्छा रील लेत हूँ, आप मन ला इंटरेस्ट है तो जरूर जाहू और मोर आईडी ला फॉलो करहू इंस्टाग्राम। तो चलो मैं बोला ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।